हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं आप सबकी ललिता मिश्रा अपने यूट्यूब चैनल ललिता देहाती गीत में आप सबका स्वागत करती हूँ, अभिनंदन वंदन करती हूँ, नमस्ते प्रणाम करती हूँ। तो आप लोग कैसे हैं? उम्मीद करती हूँ बहुत अच्छे होंगे। भोले बाबा की कृपा आप सब पर हमेशा बनी रहे। खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो, खूब आगे बढ़ो, खूब तरक्की करो। तो आप सबके बीच में एक बहुत ही प्यारा पति पत्नी का चुटकुला गीत लेकर आई हूँ, तो आप लोग सुनिएगा और अपना प्यार दुलार आशीर्वाद दीजिएगा। हर हर महादेव, राधे राधे, जय माता दी। अच्छा लगे तो एक प्यारा सा कमेंट ज़रूर कर दीजिएगा, लाइक शेयर सब्सक्राइब कर दीजिएगा। ससुररिया माँ पियवा करेला नौकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी, करेला नौकरी हो करेला नौकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी। सांझ सवेरे पिया झाड़ू लगावे, सांझ सवेरे पिया झाड़ू लगावे, झाड़ू लगावे हो झाड़ू लगावे, झाड़ू लगावे हो झाड़ू लगावे। दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी। सांझ सवेरे पिया पोछा लगावे, सांझ सवेरे पिया पोछा लगावे, पोछा लगावे हो पोछा लगावे। दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी। सांझ सवेरे पिया भोजना बनावे, सांझ सवेरे पिया भोजना बनावे, भोजना बनावे हो भोजना बनावे। दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी। घर जमाई बना रहे हैं तो सुन ले जाते उनके करतूत। सांझ सवेरे पिया, सांझ सवेरे पिया बिस्तर लगावे, सांझ सवेरे पिया बिस्तर लगावे, बिस्तर लगावे हो चादर बिछावे, बिस्तर लगावे हो चादर बिछावे। दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, दोपहरिया माँ पियवा चरावे बकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी, ससुररिया माँ पियवा करेला नौकरी।